हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। दूध लेहे निकले युवक के अपहरण के कहानी निकलिस झूठा। कोरबा के महेंद्र शर्मा खुद रचे रहिस अपहरण के कहानी। जांजगीर के चंदनिया पारा म रहि के प्राइवेट बैंक म करत रहिस काम। पत्नी ल फोन कर खुद मांगे रहिस फिरौती। कोरबा के दीपका स्थित एसीबी कोलवाशरी कंपनी म राज्य सरकार के खनिज विभाग, पर्यावरण विभाग अउ जीएसटी के टीम एक संग मारिस छापा। कोयला के अफरा तफरी ल लेके मारे गए छापा के बाद मचिस हड़कंप। प्रदेश के 125 तहसील म औसत ले भी कम होए हे बरसा। 32 तहसील म तो हालत एकर ले भी बदतर, जेकर कारण ये इलाका म धान के बुआई म पड़त हे बहुत बुरा असर। खेती किसानी के काम काफी हद तक होइस प्रभावित। उहें, पानी के कमी ले रोपाई के काम बुरा तरह ले प्रभावित। अंबिकापुर रामानुजगंज राष्ट्रीय राजमार्ग म राजपुर के गेउर नदी पुलिया के तीर बेकाबू पिकअप के दुर्घटनाग्रस्त हो जाए के बाद लकड़ी तस्करी के होइस खुलासा। पिकअप म मिलिस 34 नग चौखट, चालक मौका ले वाहन लेके होइस फरार, वन विभाग चौखट करिस जब्त। भिलाई कुम्हारी थाना म पदस्थ एसआई प्रकाश शुक्ला ल मर्ग जांच अउ शव सुपुर्दनामा के नाव म रिश्वत लेना पड़िस महंगा। पीड़ित पक्ष ह रुपया के लेन देन के बनाइस पूरा वीडियो। दुर्ग एसपी वीडियो देखे के बाद एसआई शुक्ला ल करिस लाइन अटैच अउ विभागीय जांच के दिस आदेश। रेलवे बोर्ड ह एक बार फेर छत्तीसगढ़ के 36 लोकल अउ एक्सप्रेस ट्रेन ल बिना कारण करिस कैंसिल। 10 जुलाई ले शुरू होवइया गाड़ी अब नइ चलय 16 जुलाई तक। लगातार ट्रेन के कैंसिल होए ले यात्री मन के बाढ़िस मुसीबत। बिलासपुर मस्तूरी थाना क्षेत्र म पत्थर खदान म लबालब भरे पानी म डूबे ले 10वीं कक्षा के छात्र के मौत। स्कूल जाए बर निकले रहिस छात्र, बिना बताए अपन चार दोस्त संग पत्थर खदान म गए रहिस नहाए। ये दौरान गहराई म जाए ले छात्र के होइस मौत। दंतेवाड़ा के सिटी कोतवाली क्षेत्र म बाल सुधार गृह के नौ लइका होइस फरार। देर रात दीवार फांद भाग निकलिन लइकन। गिनती करवाए गइस, जेमन नौ लइका मिलिन कम। शुरुआती जांच म सबो के दीवार फांद के भागे के मिलिस जानकारी। अउ बिलाईगढ़ विकासखंड के ग्राम पंचायत नगरदा म प्लम्बर के काम करइया युवक के मिलिस लाश। हत्या कर शव ल जलाए के करे गए प्रयास। खेत म युवक के लाश मिले ले इलाका म हड़कंप। घटना के सूचना मिलत ही बिलाईगढ़ पुलिस मामला के करत हे जांच।